भैया मेरे मुखिया जी। हाँ कहाँ बनी? जे बैठल प्रणाम प्रणाम। आपके खाना में खा के हाँ सोचने कि तनी आराम कर ली ना। हाँ मुखिया जी, हैं? राखी के चांदा निकाली। का राखी के चांदा निकाली। अरे ई राखी के चंदा कहाँ से असुलाए लगल रे? ई ले। राखी के चंदा कहिए से असुलाए लगल? पहले लगता कि तू भक्कू आइल बड़ा। चांदा होला कि ना? सरस्वती पूजा के चांदा होला? चंदा होला, सरस्वती पूजा के होला, समहत उमत के और सब दुर्गा पूजा और सब पूजा के विश्वकर्मा पूजा के हम सब एथी कैले होला नु। राखी के चंदा हम अभी ले नहीं देले। हाँ बात समझो। का मान लो राखी के दिन आई नु। राखी के दिन? हाँ आई कि ना आई? हाँ राखी के दिन, तोहरो आई। राखी के दिन तो सब खाती आई जेकर बहिन बिया बिया हैं? तोहरो लोग आई के ना आई तो राखी हमार भेजी। बहिन बिया, हमार बहिन अब हम राखी आ जाला हमनी के बांधे लो। हाँ बांधे लो नु। हाँ, बांधी। कबो आके बांधे ली, कबो हाँ। तू भेज देवली तो हाँ बांधे हाँ लो। बांधी। तो तहार तो हो जाला। हाँ तो राखी बांधे लो हाँ। तो या तो कहो वहीं तुम करा के 100 रुपया, कम से कम 100 रुपया देबो कि ना देबो? 101 रुपये से कम कैसे देबो? देलो नु। 101 रुपये से कम कैसे देबो तू? सब लोग दी। हाँ सबे दी। हमार तो केहू नहीं थे। हैं? हमार तो बहिन नहीं थे। हाँ तो तू फिर चंदा काहे के लेबो? ये तो बात बा। मान लो जब हम- तार बहिने नहीं खाता तू चंदा काहे के लेबो? अच्छा तहार बहिन। बहिन रही तो मान ला कि देवे के बा, पैसा नहीं खाता मान ला चंदा काट के दे दी। राउर बात हम सहमत बानी। हाँ हमार बात सुने। हाँ सुने। राउर मान ली एगो बहिन बिया, हाँ फिर ओकरा 100 रुपया देवे के पड़ता। 101 रुपये। 101 रुपया। हाँ, ठीक बा। केहू का 5 गो बहिन होई तो 505 रुपया देवे के पड़ गई। 101 101 हाँ, के 505 रुपया। फरिया गई। हाँ फरिया गई। 101 गुना 5 505। हाँ हो गई फरिया गई। 505। लेकिन हमार तक एको गो बहिन नहीं थे। अरे तू कौन चीज चंदा? उहे तो कहते नहीं हमारी एको गो बहिन नहीं थे। हाँ नहीं खे देखे नु। ना। तो हमरा मान लो हाँ राखी के दिन तो नहीं के मान लो कि के हमरा बांधे आई तो वो हो सके कि बहुत लड़कियां जैसन बांधे। सुनी मुखिया जी, ईमानदारी से सुनी हमार बात। रुआ अगर करुणा आ जाई, दया आ जाई तो हमरा के देम चंदा, न तो मत देम रुआ। हम भीख नहीं मांगत मुखिया जी। ना ना भीख के बात नहीं खे। मान ली वो दिन एक के हाली 10 गो लड़की आ गई सो तब तो आके हमरा घरे बैठ गई सो कल से राखी बांधे भैया तो हम 10 गो लड़की के 1000 रुपया कहाँ से देम? रोरा मालूम बा कि हम जिंदगी में कुछ ना करेनी सही बात है। सही। ताश खेलला से हमरा फुर्सत ना मिलेला, बहरी कुटनई से हमरा फुर्सत ना मिले तो हम करेम का? अब मान लो 10 गो ननू आई, मान लो रे एको ना आई, या मान लो 50 गो आ गई। मान लो 25 गो आ गई, 20 गो आ अच्छा गई। रौरा का आ बाकी सके। रौरा गाँव से आई, जवार से आ जाई। हमार तो नोखे नु कोही से आ सकता। कहीं से आ जाई। आ कोही से आ जाई तो हमरा तो देवे के पड़ी नु। आ बहिन के किंगो बिना हाथ नानू ना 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 नहीं की कर सकत रहुआ। ना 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 हैं? ना कैसे हो गए? कैसे तू अथी कर? अब रौरे बताए रौरा नाच में जात होखे हाँ। कितना 100 200 500 रुपया हाँ, ऐसे हाँ। फेंक देत होखे। हाँ आज लुटा देला। लुटा देला लुटा तो देला। रौरा खातिर 100 500 रुपया कोनो चीज बा? ना ना अगर रौरे नहीं खेल लागत तो हमरा के मत दे। ना, हम ना, ई ना ना। कहे बहिन खाती हम ना ना कह सकते। ना नु कहे। ना जी बहिन वही खातिर हम कहनी है कि घरे घरे हम घूम लेता नहीं, कुछ पैसा मिली तो जैसे पैसा मिली ओह दिन हम सब लोग राखी बनवाई। हम आराम से जनता बाजार जाके बैठ के और वही जी देखे में राखी। ठीक कहता। तो हम उ सोचतानी कि हम जाई जनता बाजार बैठी और वहाँ जाके अपन मन बहलाई हाँ हाँ है तो रौरे तली निकाली। इतना बड़ा सोच जोन बाटे बाबू, इतना बड़ा सोच जोन बाटे रखले बड़ा हमनी के यही से बताओ। हमरा हम ना मन ना रहल राखी के चंदा कटे खातिर। एगो काम करी, हाँ। ये 500 रख लो। हाँ, 500 5 रुपया अपना ओर से लगा लिया, हाँ। बाद में हमरे से ले लिया। एकदम। आ सुना, अगर ढेर अगर आ गई सब घटी पैसा तो हमरा के बताइए। अरे मुखिया जी रौरा ऐसा आदमी एक गांव में क्यों हल ही नहीं खे, ये धरती पर केहू नहीं खे। सही बात बाटे। हैं? बताओ समहत में लोग जरावे खातिर पैसा ले लेता है, होली में रंग बहावे खातिर ले लेता ले लेता। हैं? ई तो बहिन के देवे के बाटे। तब बताओ तो ठीक बा मुखिया जी। कहाँ जेबो?
हम का करे, बहिन तो बिया ना, ना तो ओह दिन अपन मन बहलाए जाएम जनता बाजार, आ जनता बाजार बैठ के अपन गम बहवाएम, अपन केहूँ चाहेम कि 2-4 जौन होके दिन भर केहूँ हमार रोजी कट जाओ। सही बात। तू है जात नहीं जनता बाजार। अगर अइहे से नु राखी बांधे हाँ। तो तू कंजूसी तनिको मत ना करी। ना मुखिया जी और आशीर्वाद बा। कंजूसी हाँ, मत करी। ठीक बा, हम चलते नहीं। ठीक बा। रौरा जैसा ने धरती पर केहू नहीं के, ब्रह्मांड में केहू नहीं के, गांव में केहू नहीं के। ठीक बा बाबू। ठीक बा मुखिया जी। ठीक बा बाबू। बताओ ऐसा ऐसा लोग भी ये धरती पर बाटे ये बहिन खातिर चंदा मांग के, हाँ? चंदा के आ बहिन के देवे खातिर, हाँ? बताओ आई जनता बाजार जा रहल बा, सब लोग वो दिन घर में रही पूरा पकवान खाई, जनता बाजार जाई, जनता बाजार एकमा क्यों नहीं जनता बाजार में तो खाली ऑर्केस्ट्रा वाला रहले सा, नाच पार्टी ऑर्केस्ट्रा वाला, जनता बाजार जाई आ कोला तक मन बहलावे। अरे साला रे आज ले गइल 500 ले गइल साला जनता बाजार जाए खाती है भगवान है साले। नमस्कार दोस्तों, मैं आपका दोस्त वीआईपी विजेंद्र सिंह और रौरा देख रहल बानी आनंद मोहन ऑफिशियल पर ये वीडियो कैसन लागल है रौरा कमेंट करके बताएं। हाँ, और आशीर्वाद दी हमनी के आप खातिर जोन बाटे आदमी वीडियो बनावता और रुआ के हंसे खातिर खुश रखे के कोशिश कर रहा बा, तो रुआ सब आशीर्वाद दी और बराबर वीडियो देखी, सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट्स करी, और कहीं अगर कुछ बुझाओ तो रुआ कमेंट्स में लिख के सुझाव भी दे सके, कुछ सजेशन देगा बता जरूर दी, और अपने हंसी अपना पटीदार के भी हंसाई। हाँ। और चैनल अभी ले सब्सक्राइब नहीं कर, सब्सक्राइब कर दी, फेसबुक पर देखा था तो फॉलो कर दी, इंस्टाग्राम पर फॉलो कर दी। धन्यवाद, लव यू, जय माता दी।